पसंदीदा आहियां फरक रज़ा कुरैशी हाज़िर आहियूं अॼु असां हिकु नई वीडियो सां गॾु। दोस्तो अॼु जेका फ़ोन असां अनबॉक्सिंग कंदासीं उहा आहे इन्फिनिक्स, यानी इन्फिनिक्स जो उहो हिकु बहितरीनु मॉडल आहे जेको असांखे 48 मेगापिक्सल सां मिले थो, 5000 mAh बैटरी सां मिले थो ऐं उन में काफ़ी सारा फीचर्स बि आहिनि। दोस्तो जेकॾहिं तव्हां असांजे चैनल ते नवां आहियो त असांजे चैनल ते सब्सक्राइब कयो, असांजे वीडियोज़ खे लाइक कयो, असांजा वीडियोज़ पंहिंजे दोस्तनि सां शेयर कयो ऐं हा कमेंट्स करणु न विसारींदा ऐं हा बेल आइकन खे टच करणु बि न विसारींदा त जीअं असांजा ईंदड़ वीडियोज़ जा नोटिफिकेशन अव्हां ताईं पहुची सघनि। लेट्स जंप टू द वीडियो। Closed doors, I'm a fool for your love. दोस्तो मां कुझु इन्फिनिक्स जी जेका मोबाइल आहे जेका अॼु अनबॉक्सिंग करण वारा आहियूं उन जे बारे में कुझु तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीअ आहे इन्फिनिक्स नोट 7 ऐं तव्हांखे ॿुधाईंदो हलां। दोस्तो अॼु असां हिन मोबाइल जी अनबॉक्सिंग कंदासीं। ॾिसो मां तव्हांखे कुझु ॾेखारींदो हलां। हीअ हिन जो बॉक्स आहे इन्फिनिक्स नोट 7 जो। अच्छा, हिन जे फीचर्स जे बारे में तव्हांखे मां कुझु ॿुधाईंदो हलां त हिन में असांखे मीडियाटेक G70 जो प्रोसेसर मिले थो। उन खां पोइ हीउ जेको वेरियंट आहे इहो आहे 4GB 128GB वारो वेरियंट आहे। एंड्रॉइड 10 हिन में ऑलरेडी इंस्टॉल थियल आहे। 5000 mAh बैटरी अथसि। उन खां अलावा दोस्तों हिन जी फ्रंट कैम जेका आहे उहा 16 मेगापिक्सल आहे ऐं बैक कैम हिन जी जेकी आहे 1648। मेन सेंसर जेको आहे बैक में रियर में उहो आहे 48। उन खां पोइ 2 आहे, उन खां पोइ 2 आहे, उन खां पोइ 2 ऐं हिकिड़ी जेको आहे विजी कैमरा आहे, यानी बैक में हिन खे 4 कैमरा 1 ऐं फ्रंट में हिन में जेको AR शॉट्स खे बि सपोर्ट करे थी। दोस्तो अचो त मोबाइल खे अनबॉक्सिंग कयूं। दोस्तो हिन मोबाइल जी जेका प्राइस आहे पाकिस्तान में उहा आहे 25,000, जेका तव्हांखे ऑनलाइन मार्केट ऐं ऑफलाइन मार्केट में बि आराम सां मिली सघे थी। दोस्तो ऑफलाइन मार्केट में तव्हांखे कुझु रियायत सां ही मॉडल मिली सघे थो। ही मॉडल आहे इन्फिनिक्स नोट 7। हिन में दोस्तो 2 मॉडल अचनि था, हिकिड़ो इन्फिनिक्स नोट 7 आहे, ॿियो इन्फिनिक्स नोट 7 लाइट आहे। दोस्तो हिन मोबाइल अनबॉक्सिंग करण खां अॻु में आउं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इन्फिनिक्स जा असां ऑलरेडी 2 मोबाइल अनबॉक्सिंग करे चुका आहियूं। हिकिड़ी आहे इन्फिनिक्स S5 लाइट ऐं ॿी आहे इन्फिनिक्स S5, जंहिंजे तव्हांखे हिन पासे आई बटन मिली वेंदो। तव्हां उहा बि अनबॉक्सिंग असांजी ॾिसी सघो था। उन खां अलावा दोस्तो असां इन्फिनिक्स S5 ऐं रेडमी नोट 8 प्रो जो कंपेरिज़न बि कयो आहे। जेकॾहिं तव्हां असांजो उहो वीडियो न ॾिठो आहे त हिते तव्हांखे आई बटन में तव्हांखे उहा बि लिंक मिली वेंदी, तव्हां आराम सां उहा शइ बि ॾिसी सघो था। दोस्तो अचो त मोबाइल जी अनबॉक्सिंग कयूं। दोस्तो अचो त हिन जी अनबॉक्सिंग कयूं ऐं चापर लायूंसि। उन खां पोइ ॾिसूं त असांखे मोबाइल में छा छा मिले थो। दोस्तो जीअं ई असां हिकिड़ी ॻाल्हि, असां हिन खे अनबॉक्सिंग करण खां पहिरियों ई वरी असां कुझु फीचर्स ते नज़र विझंदासीं। तव्हांखे मां ॾेखारींदो हलां दोस्तो त हिन में हीअ आहे इन्फिनिक्स नोट 7 आहे। हिन जी मेमोरी जेका आहे उहा आहे 128GB ऐं 4GB हिन में रैम आहे। उन खां अलावा कनेक्टिविटी जेका आहे GPS, वाईफाई, ब्लूटूथ ऐं ॿियो GNSS आहे। उन खां पोइ बैटरी कैपेसिटी 5000 mAh आहे। ऑपरेटिंग सिस्टम एंड्रॉइड 10 आहे। फ्रंट कैम जेको आहे दोस्तो तव्हांखे मां पहिरियां ॿुधाई त 16 मेगापिक्सल आहे ऐं हिन में फ्लैश बि आहे। उन में रियर में दोस्तो ॿुधाईंदो हलां तव्हांखे त 48 मेगापिक्सल सां 2 मेगापिक्सल सां 2 मेगापिक्सल ऐं हिकिड़ी VGA लेंस बि आहे ऐं हिन में बि असांखे फ्लैश मिली रही आहे, हिन में लिखियलु आहे। उन खां अलावा दोस्तो प्रोसेसर जी ॻाल्हि कयूं त हिन में मीडियाटेक G70 लॻायो वियो आहे। दोस्तो असांजा दोस्त जेके गेमर्स आहिनि, जेके गेम्स सां तमामु घणो प्यारु कनि था, उन्हनि जे लाइ हीअ मोबाइल बिल्कुलु परफेक्ट आहे, जंहिंमें असां PUBG ऐं ॿियूं काफ़ी सारियूं बहितरीनु गेम्स असां हिन में इंस्टॉल करे ऐं आराम सां हाई क्वालिटी में असां उन्हनि खे खेॾी सघूं था। उन खां अलावा दोस्तो हिन में 4G 3G ऐं 2G नेटवर्क्स आहिनि ऐं डायमेंशन 173.4 इंच 79.875 mm आहे ऐं डिस्प्ले हिन जो जेको आहे 6.95 जेको आहे HD प्लस इंफिनिटी ओ डिस्प्ले आहे ऐं दोस्तो हिन जो रेज़ोल्यूशन जेको आहे 720 × 1640 आहे। अच्छा, उन खां अलावा दोस्तो हिन में जेके सेंसर ॾिना विया आहिनि उहो ग्रेविटी सेंसर आहे, ई कंपास आहे,
एल सेंसर आहे, प्रॉक्सिमिटी सेंसर आहे, फिंगरप्रिंट आहे, उन खां पोइ जायरोस्कोप जी बि हिन मोबाइल में असांखे सपोर्ट मिले थी। दोस्तों जीअं ई असां हिनखे ओपन कयूं था त सभ खां पहिरीं जेका असांखे शइ मिले थी उहा आहे हीअ मोबाइल फ़ोन। तव्हांखे ॾेखारींदोमांव दोस्तों, हिते बि असांखे कुझु साॻियूं शयूं मिलनि थियूं जेके मां तव्हांखे ऑलरेडी ॿुधाए चुको आहियां। हिन में कुझु स्पेसिफिकेशन लिखियलु आहे। 6.95 इंच जी जेको आहे LCD इंफिनिटी ओ डिस्प्ले आहे। उन खां अलावा दोस्तों हिन जो असां हीअ रैपर हटायूं था ऐं ॾिसूं था बैक में हिन जो जेको कलर आहे उहो बि माशाअल्लाह तमामु बहितरीनु आहे। ऐं हिते तव्हां ॾिसंदो त कैमरा जो जेको हिननि हयो आहे क्वाड कैमरा जो सेटअप, उहो हिकु गोल में हयो अथनि, यानी सर्किल में हिननि हिकिड़ो कैमरा जो सेटअप हयो आहे। ऐं हिते फ्लैश लाइट हिननि ॾिनी वई आहे जेका तमामु बहितरीनु ॻाल्हि आहे। उन खां अलावा दोस्तों हिन जो कलर जेको आहे तव्हांखे मां ॾेखारींदो हलां त हिन जो कलर जेको आहे उहो ही आहे। ॾिसो दोस्तों हिन जो बैक कलर बि जेको आहे तमामु ख़ूबसूरत आहे ऐं बहितरीनु आहे तमामु। उन खां अलावा दोस्तों हीअ फ़ोन जेका आहे प्लास्टिक बॉडी जी ठहियलु आहे। अचो त हिन खे ऑन कयूं ऐं ॾिसूं त हिन में असांखे ॿिया कहिड़ा कहिड़ा फीचर्स मिलनि था। उन खां अलावा दोस्तों तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हिन में जेको फिंगरप्रिंट सेंसर आहे उहो साइड माउंटेड आहे, यानी कि साइड खां आहे, हिन पासे हिन जो फिंगरप्रिंट बि रियर खां आहे कोन ऐं साइड माउंटेड ॾिनल आहे। इहा तमामु सुठी ॻाल्हि आहे। ऐं दोस्तों हिते असांखे जेका 16 मेगापिक्सल कैमरा मिले थी उहा बि पंच होल आहे, यानी कि इहा बि हिकु बहितरीनु शइ आहे जेका असांखे इन्फिनिक्स वारा प्रोवाइड कनि था 25,000 में। दोस्तों हिन खे रखूं था साइड ते ऐं अचूं था बॉक्स जी तरफ़, ॾिसूं था त बॉक्स में असांखे ॿियूं कहिड़ी कहिड़ी शयूं मिलनि थियूं। दोस्तों मोबाइल फ़ोन खां पोइ असांखे जेका ॿी शइ मिले थी उहा आहे ही बॉक्स। हिन बॉक्स में असांखे मिले थी हीअ पिन इजेक्ट टूल आहे, उहो मिले थो, उन खे साइड ते रखूं था। उन खां अलावा असां जीअं बॉक्स खे ओपन था कयूं, ओपन करण खां पोइ असांखे सिलिकॉन केस मिले थो जेको असां ओपन करे तव्हांखे ॾेखारींदासीं। दोस्तों हीअ आहे उहो सिलिकॉन केस। सफ़ा सुठो त नथा चई सघूं पर पोइ बि क्वालिटी चङी अथसि। उन खां अलावा दोस्तों असांखे हिते स्क्रीन प्रोटेक्टर मिले थो। हीअ तमामु बहितरीनु ॻाल्हि आहे जो इन्फिनिक्स वारा असांखे पंहिंजो स्क्रीन प्रोटेक्टर ॾियनि था। दोस्तों हिन में एज क्लब में तव्हांखे हर क़िस्म जी इन्फिनिक्स जे बारे में इंफॉर्मेशन मिली वेंदी। ऐं उन खां अलावा दोस्तों हिन में सॉफ्टवेयर अपडेशन, कैमरा जा बग्स, ॿियो टियों जेके बि सभु शयूं आहिनि उन्हनि जे बारे में तव्हांखे हिन एक्स क्लब में इंफॉर्मेशन मिली वेंदी। ऐं हिन एक्स क्लब जो जेको आहे इन्फिनिक्स जे मोबाइल में आइकन बि ॾिनल आहे। काफ़ी दोस्तनि खे ख़बर कोन्हे का ऐं काफ़ी यूट्यूबर्स बि इहा ॻाल्हि कोन ॿुधाईंदा आहिनि, पर आउं तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इहे इन्फिनिक्स जी मोबाइल में एक्स क्लब जो हिकिड़ो असांखे आइकन बि ॾिनल आहे जंहिं ते टच करे तव्हां रजिस्ट्रेशन मुकमल तरीक़े सां करे ऐं उनखे फंक्शन बि करे सघो था। दोस्तों उन खां अलावा जेका शइ असांखे मिले थी उहो आहे हीअ चार्जर पावर ब्रिक। दोस्तों तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीअ इन्फिनिक्स जो पावर ब्रिक आहे। हिन ते स्पेसिफिकेशन त लिखियलु कोन्हनि के घणी, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां लिखियलु अथसि पर हीअ तमामु नंढनि अखरनि में आहिनि। वरी बि मां पढ़ण जी कोशिशि कयां थो त हीअ आहे 5 वाट ऐं 2 एम्पियर, यानी 10 एम्पियर जो असांखे हीअ आहे मिले थो असांखे चार्जर। हीअ नॉर्मल चार्जर आहे, फास्ट त कोन्हे पर इन्फिनिक्स जे लाइ बेस्ट आहे। उन खां अलावा दोस्तों असांखे जेका ॿी शइ मिले थी उहा आहे हीअ माइक्रो USB जी केबल। छो त इन्फिनिक्स हिन महिल ताईं असांखे टाइप C जी केबल प्रोवाइड कोन कई आहे कंहिं सेट में, ऐं हमेशह इन्फिनिक्स जेको आहे हीअ टाइप C जी केबल प्रोवाइड कंदो आहे हर सेट में। असां इन्फिनिक्स वारनि खे चऊं था त महिरबानी करे कुझु तव्हां अपडेट कयो ऐं मोबाइल त तव्हां सुठियूं ॾियो था पर उन सां गॾु असांखे जेको आहे फास्ट चार्जिंग जी सपोर्ट बि जेकॾहिं मिली वञे पंहिंजो टाइप C जे चार्जर सां त बहितरीनु कमु थी वेंदो। दोस्तों हिननि शयुनि खे रखूं था साइड ते ऐं अचूं था मोबाइल जे तरफ़। दोस्तों मोबाइल ऑन थी चुकी आहे ऐं हिन वक़्तु मां तव्हांखे कुझु फीचर्स जे बारे में ॿुधाईंदुसि वरी बि त हिन मोबाइल में असांखे छा छा मिले थो। दोस्तों जीअं असां सेटिंग में वेंदासीं सभ खां पहिरीं असां एंड्रॉइड वर्जन ॾिसूं त हिन में कहिड़ो इंस्टॉल थियल आहे। उन खां पोइ माय फ़ोन में वञी असां हिते ॾिसंदासीं जिते असांखे फ़ोन जी सॼी स्पेसिफिकेशन असांखे हिते मिले थी। हिन में दोस्तों हीलियो G70 आहे। उन खां पोइ हिन में वारंटी कार्ड जेको आहे उहो अवेलेबल कोन्हे, छो त इन्फिनिक्स जी जेका वारंटी आहे उहा ई वारंटी आहे। हिते आहे ई वारंटी ऐं हिते असां हिन खे टच करे ई वारंटी खे असां एक्टिव करे सघूं था।
उन खां अलावा दोस्तों हिन में एंड्रॉइड वर्जन जेको आहे ऐं तव्हांखे ॾेखारींदो हलां त हीअ ॾिसो एंड्रॉइड 10 हिन में आहे, इंस्टॉल थियल आहे एंड्रॉइड 10। ऐं जेको आहे इहा तमामु सुठी ॻाल्हि आहे त हिन में असांखे लेटेस्ट एंड्रॉइड वर्जन मिले थो। उन खां अलावा दोस्तों असांखे हिन में 2 सिम स्लॉट, हिकिड़ो जेको आहे असांखे पंहिंजो कार्ड जो स्लॉट बि मिली थो वञे। दोस्तों हिन में ॿियूं काफ़ी सारी शयूं आहिनि। डिस्प्ले में असांखे ब्राइटनेस लेवल आहे, एडाप्टिव आई केयर हिन में मिले थो असांखे। उन खां अलावा वॉलपेपर्स, थीम्स ऐं ॿियूं काफ़ी सारी शयूं हिन में दोस्तों असांखे मिलनि थियूं। दोस्तों हाणे अचूं था असां कैमरा जी तरफ़ ऐं कैमरा में ॾिसूं था त असांखे कहिड़ा कहिड़ा ऑप्शन्स मिलनि था। दोस्तों सभ खां पहिरीं जेका शइ असांखे मिले थी उहो आहे ही स्लो मोशन, जेका तमामु सुठी ॻाल्हि आहे त इन्फिनिक्स जहिड़ी मोबाइल में असांखे स्लो मोशन पे मिले थो। उन खां अलावा शॉर्ट वीडियो, यानी कि जेको टिकटॉक में असां शॉर्ट वीडियो ठाहियूं था उहो हिन में बि असां ठाहे सघूं था। उन खां पोइ वीडियो जो हिन में ऑप्शन आहे। दोस्तों बहितरीनु ॻाल्हि आहे त हिन में वीडियो आहे। दोस्तों AI जी सपोर्ट असांखे सुठी ॻाल्हि आहे त वीडियो में मिले थी ऐं फोटोज़ में बि असांखे AI जी सपोर्ट मिले थी। उन खां अलावा दोस्तों हिन में ब्यूटी मोड आहे, बुके मोड आहे, सुपर नाइट, यानी कि हिन वक़्तु असां राति जो ही वीडियो भरे रहिया आहियूं ऐं मां तव्हांखे सुपर नाइट जो हिकिड़ो सैंपल ॾेखारींदुसि इंशाअल्लाह ताला, हिते ई ॾेखारींदुसि। उन खां अलावा AR शॉट आहे हिन में। दोस्तों तव्हांखे ॿुधाईंदो हलां त AR जी बि हिन में सपोर्ट आहे मुकमल तरीक़े सां। दोस्तों कैमरा में असां जेकॾहिं ऑप्शन ॾिसूं त सभ खां पहिरीं असांखे जेको ऑप्शन मिले थो उहो स्लो मोशन जो आहे। उन खां अलावा असांखे ॿियो ऑप्शन मिले थो शॉर्ट वीडियो जो, जेके असां टिकटॉक में वीडियोस ठाहींदा आहियूं उन जे लाइ हीअ बहितरीनु हिकिड़ो ऑप्शन आहे शॉर्ट वीडियो। उन खां पोइ वीडियोज़ जो ऑप्शन आहे। वीडियो में असां काफ़ी सारा शयूं जेके आहिनि भरे सघूं था वीडियोज़। ऐं दोस्तों वॾी ॻाल्हि त हीअ जेको असांखे वीडियो जी सपोर्ट आहे उहो असांखे फुल HD में मिले थी। 1080 पिक्सल बि लिखियलु आहे ऐं हिते तव्हां ॾिसो 480 पिक्सल आहे, 720 पिक्सल आहे ऐं 1080 पिक्सल आहे, यानी कि फुल HD जी सपोर्ट बि हिन मोबाइल में आहे। उन खां अलावा दोस्तों AI कैम आहे, हिन में सपोर्टेड आहे। AI जेका फ़ोटो बि सपोर्टेड आहे ऐं वीडियो बि सपोर्टेड आहे। उन खां अलावा दोस्तों ब्यूटी मोड आहे, हिन में बुके मोड आहे, सुपर नाइट आहे, AR शॉट आहे। उन खां अलावा दोस्तों पनोरमा आहे ऐं डॉक्यूमेंट मोड बि हिन में अवेलेबल आहे। दोस्तों हाणे अचूं था असां रियर कैमरा ते। पहिरीं त मां तव्हांखे फ़ोटू कढी ॾेखारियां त जेको आहे फ़ोटू कीअं थो निकिरे। दोस्तों तव्हांखे फ़ोटू मूं कढियो आहे, ॾिसो त फ़ोटू जेको आहे सफ़ा ख़राबु कोन्हे को, पर पोइ बि चङो आयो आहे। 16 मेगापिक्सल हिन जी जेको आहे हीअ पंच होल डिस्प्ले में कैमरा आहे ऐं हीअ फ़ोटू हिन मां कढियो आहे। माशाल्लाह चङो आयो आहे, सुठो आयो आहे। दोस्तों हाणे अचूं था असां 48 मेगापिक्सल जेका हिन में सेंसर लॻायो वियो आहे उन जी रिज़ल्ट ॾिसूं था त असांखे कहिड़ी मिले थी। दोस्तों अचो त 48 खे असां जेॾीमहिल हिते AI कैम में अची ऐं रियर कैम में कंदासीं ऐं 48 ते कंदासीं त असांखे 48 मेगापिक्सल जी उहा सेंसर ऑन थी वेंदो ऐं असां हिते फ़ोटू कढूं था। फ़ोटू कढी मां तव्हांखे ॾेखारियां थो। फ़ोटू निकिरी वियो आहे। दोस्तों अचो त हिन खे ज़ूम करे ॾिसूं त केसि ताईं हिन जा पिक्सल्स असांखे मिलनि था। दोस्तों माशाल्लाह बहितरीनु जेको आहे मां हिन कोप जी पिक्चर कढी आहे, जेको तव्हां ॾिसो त सफ़ा जेकॾहिं तव्हां फुल ज़ूम कंदव त पोइ उते तव्हांजा थोरा पिक्सल फाटनि था। बाक़ी ऑल ओवर जेको 48 जो जेको सेंसर ॾिनो वियो आहे उहो चङो आहे, माशाल्लाह सुठो आहे ऐं फ़ोटोज़ वग़ैरह डे लाइट में ऐं सुपर नाइट मोड में तव्हां बहितरीनु फ़ोटो कढी सघो था। दोस्तों हीअ आहे इन्फिनिक्स जी नोट 7 मोबाइल ऐं हिन जा तव्हांखे मूं तमामु फीचर्स ॿुधाया ऐं हर शइ तव्हांखे ॿुधाई ऐं ॾेखारी। दोस्तों गेमिंग जे लाइ जेके दोस्त गेमुनि जो शौक़ीन आहिनि उन्हनि जे लाइ हीअ मां फ़ोन सजेस्ट कयां थो। हिन जो बैटरी बैकअप बि बहितरीनु आहे। उन खां अलावा कैमरा बि बेस्ट आहे। उन खां अलावा हिन जो प्रोसेसर दमदार प्रोसेसर आहे जेको ख़ासि गेम जे शौक़ीननि जे लाइ ठाहियो वियो आहे। दोस्तों इन्फिनिक्स जी हिकिड़ी ॿी मोबाइल अचण वारी आहे, तव्हांखे ॿुधाईंदो हलां, उहा आहे 08 इन्फिनिक्स 08। उन में तमामु घणा फीचर्स अचण वारा आहिनि। इनशाअल्लाह उन जी बि असां अनबॉक्सिंग लाज़मी खणी ईंदासीं जॾहिं उहा पाकिस्तान में रिलीज़ थींदी। दोस्तों उमेद आहे त असांजो हीउ वीडियो तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। इनशाअल्लाह ताला असांजा वीडियोज़ खे तव्हां शेयर कयो, असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो, असांजे वीडियोज़ खे लाइक कयो, पंहिंजे दोस्तनि सां शेयर कयो ऐं बेल आइकन खे टच करणु न विसारींदा त जीअं असांजा ईंदा वीडियोज़ तव्हां ताईं लाज़मी पहुची सघनि। वरी हाज़िर थींदासीं हिकु नई वीडियो सां गॾु। तेसीं ताईं पंहिंजे होस्ट पर क़ुरैशी खे इजाज़त ॾींदा। अल्लाह हाफ़िज़।